अॻवाणी भरिसांतलु हथियार बंदन कणिक जे देरे खे बाहि ॾेई छॾी जंहिं सबबु लखे रुपियनि जी कणिक सड़ी रख थी वई वाकि बाद मुतासिरनि ऐतजाज कंदे इंसाफ़ जो मुतालबो कयो आहेतर ख़ान बहलकाणी हैदर बहलकाणी ऐं फ़ौज अली बहलकाणी जे चारि कणिक जे देरनि खे बाहि ॾेई सारण बाद फ़रार थी विया जंहिं सबब लखे रुपियनि जी मालियत जी कणिक सड़ी रख थी वई होॾां मुतासिरनि जमालुद्दीन बहलकाणी मोहरम अली बहलकाणी ऐं ॿियनि जी अॻुवाणी चयो त जवाबदार लाल मोहम्मद पहलकाणीअ जवाज़ सदन कणिक जे तेरनि खे बाहि ॾिनी आहे पर अफ़सोस जो पुलिस जवाबदारनि ख़िलाफ़ु कार्यवाई करण लाइ तयारु न आहे आला इख़्तियारनि मुतालबो कयो मामले जो नोटिस वठी बाहि ॾींदड़ जवाबदारनि ख़िलाफ़ु कार्यवाई करे इंसाफ़ कयो वञे